नमस्कार, प्रणाम दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे YouTube चैनल पर। चलिए आपको बहुत ही प्यारा सा गीत सुनाने जा रहे हैं भोले बाबा का, शिव चर्चा का, शिव गुरु का। तो चलिए स्टार्ट करते हैं। शिव गुरु जाने हो जहाँ होला शिव चर्चा, शिव गुरु जाने हो जहाँ होला शिव चर्चा, उही शिव चर्चा में राम जी भी जाले, उही शिव चर्चा में राम जी भी जाले। संगवा में अपनी सीता मैया के ले जाले, संगवा में अपनी सीता मैया के ले जाले। चर्चा में मनवा रमावे हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा में मनवा रमावे हो जहाँ होला शिव चर्चा। शिव गुरु ओहा जाले हो जहाँ होला शिव चर्चा, उहे शिव चर्चा में ब्रह्मा जी भी जाले, उहे शिव चर्चा में ब्रह्मा जी भी जाले। संगवा में अपनी सती मैया के ले जाले, चर्चा में मनवावे हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा में मनवावे हो जहाँ होला शिव चर्चा। शिव गुरु जाले हो जहाँ होला शिव चर्चा, उही शिव चर्चा में विष्णु जी भी जाले, उही शिव चर्चा में विष्णु जी भी जाले। संगवा में अपनी लक्ष्मी मैया के ले जाले, संगवा में अपनी लक्ष्मी मैया के ले जाले। चर्चा में मनवावे हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा में मनवावे हो जहाँ होला शिव चर्चा। शिव गुरु जाले हो जहाँ होला शिव चर्चा, उहे शिव चर्चा में कृष्ण जी भी आवे, उहे शिव चर्चा में कृष्ण जी भी आवे। संगवा में अपनी राधा मैया के लिए आवे, चर्चा में मनवावे हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा में मनवावे हो जहाँ होला शिव चर्चा। शिव गुरु ओहा जाले हो जहाँ होला शिव चर्चा, उही शिव चर्चा में ऋषि भी जाले, उही शिव चर्चा में गणपति जाले। संगवा में ऋषि मैया हो जहाँ होला शिव चर्चा, चर्चा में मनवा रमावे हो जहाँ होला शिव चर्चा। राम शिव गुरु जाले हो जहाँ होला शिव चर्चा, उही शिव चर्चा में सब भक्त आवे, उही शिव चर्चा में सब भक्त आवे। चर्चा में आपन मनवा रमावे, चर्चा में आपन ही मनवा रमावे। शिव गुरु उहवा जाले हो जहाँ होला शिव चर्चा। तो कैसा लगा हमारा गाना? अच्छा लगे तो प्लीज लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा और शेयर कीजिएगा। बाय बाय।